बोलिए भोलेनाथ भगवान की जय हो। एक बार के बात हे, भगवान शंकर जी अउ माता पार्वती बइला म चढ़ के जात रहय। माता पार्वती खाल्हे डहर ला देखिस त एक ठन बस्ती में बिल्कुल एक ठन गरीब परिवार रहय। डोकरा हा पेरा धर के बइला ला दे बर जात रहय, धक धिक, धक धिक, धक धिक, धक धिक करत रहय। बनियाई हा इतना फटे रहय, इतना चिराय रहय, भुलका भुलका हो गे रहय, जानो मानो कारगिल के लड़ई ले आहे कहे बरोबर, पूछ मत। डोकरी चिरहा चिरहा लुगरा ला पहिर के थक थिक, थक थिक, थक थिक, थक थिक निकलत रहय। पाछू डहन ओकर टूरा रहय तेहा, ओ डोकरा के बेटा रहय तेहा, चौरा म बइठे रहय। करलई अकन ले बिल्कुल गरीब परिवार। भगवान शंकर जी महाराज ला माता पार्वती कथे, भोला, एक ठन बात कहत हों प्रभु तोला, जा न प्रभु, वो परिवार बिल्कुल गरीब हे, एकदम निर्धन हे, कहींच नइ हे खाय बर। प्रभु, जा न कहीं वरदान दे दे न भोला। माता पार्वती के बात ला सुन के भगवान शंकर जी कथे, गौरी, ए कलयुग के प्राणी मन बड़ा विचित्र हे। ए मन ला कहूं वरदान दे बर जाबे नहीं, कोन जनी काय मांग डरही, काय मांग डरही। भगवान शंकर ला माता पार्वती निवेदन करिस, जा न भोला, जा न प्रभु, जा न प्रभु, कुछ वरदान दे के आ न प्रभु। भगवान शंकर कथे, okay, don't worry, I am going to धरती लोक। अब भगवान शंकर जी पहुंच गे, एकदम रग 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 द्वार में प्रकट होइस भगवान शंकर जी महाराज। ओ भगवान ला, शंकर जी ला देखिस तहन डोकरी दौड़ के, भोला आगे, भोला आगे, भोला आगे, भोला आगे। डोकरा दौड़ के, भोला आगे, भोला आगे, भोला आगे। ओकर टूरा घलो दौड़ के, भोला आगे, भोला आगे, भोला आगे। वो सब झन जुम डरिस, प्रभु वरदान दे बर आहे, प्रभु वरदान दे बर आहे, प्रभु वरदान दे बर आहे। भगवान शंकर कथे, होल्ड, होल्ड, रुको जरा, मैं तुम लोगों को वरदान देने के लिए ही आया हूँ। वो डोकरी रहय ते भगवान शंकर जी गोड़ ला धर डरिस गा, प्रभु मोला दे, मोला दे, मोला दे, मोला दे। वो डोकरा रहय ते डोकरी ल भर्रस ले ढकेल दिस गा, प्रभु मोला दे, प्रभु मोला दे, प्रभु मोला दे। ओला देखिस तहन ओकर छोकरा हा, वो डोकरी अउ डोकरा दूनों झन ला ढकेल, हट! खटिया जा कहत हे, अउ नदिया आ कहत हे, वरदान मांगे बर तैयार हो, मोला वरदान दे प्रभु, मोला वरदान दे। भगवान शंकर कथे, रुको जरा, हम तीनों को वरदान देंगे, लेकिन आज डोकरी ल देंगे, काली डोकरा ल देंगे, परन दिन छोकरा ल देंगे। ओतका ल सुनिस तहन ओ डोकरी खुश हो गे, प्रभु भोला। भगवान शंकर कथे, मांगो डोकरी, क्या वरदान चाहती हो? डोकरी हे तहन कथे, प्रभु, बजा। प्रभु भोलेनाथ, जब ले डोकरा सना हों भोला, तब ले कमा कमा के, कमा कमा के, कमा कमा के दरर गे हों प्रभु। मोर माड़ी कोहनी के छर्रा कटोरी हा, सब्बो हा खिया गे हावे भोला। भगवान शंकर कथे, डोकरी पुरान झन सुना मोला, जो भी वरदान मांगना है मांगना। डोकरी कथे, प्रभु शॉर्ट एंड स्वीट में मांगों। भगवान कथे, बिल्कुल मांग सकती हो। डोकरी कथे, प्रभु 80 साल के डोकरी हो गे हों, तोर से अतकी निवेदन हे भोला, मोला 16 साल के छोकरी बना दे कहि। भगवान शंकर कथे, एवमस्तु तथास्तु किहिस, अइसे मुड़ी म हाथ ला रखिस गा। वो डोकरी रहय ते 80 साल के डोकरी, एक दो तीन पचा तो मेरी तुरंत 16 साल के छोकरी बन गे। डोकरा कथे, ओ my God, beautiful, beautiful. भगवान शंकर कथे, डोकरा, अच्छा सन वरदान सोच के रखे रबे, काली मैं आहूं अउ तोला वरदान दे के जाहूं। डोकरा कथे, हव प्रभु। अब भगवान शंकर जी गिस तहन वो डोकरी रहय ते छोकरी बन के रहय गा। ओ दर्पण कर गिस अउ दर्पण कर जाके, हाँ, क्या लग रही हूँ, अइसे किहिस। अब बगल के मेकअप वाला दुकान में चल दिस भैया, ब्यूटी पार्लर। उहां दू झन रूसी रूसी छोकरी मन रहय, क्या कहना है? कथे, ये चुंदी ल घुंघरू घुंघरू बनाना है, बाटा ल थोक थोक पातर पातर छोलना है। "बैठो," अइसे किहिस तहन वो डोकरी बइठिस गा। अब डोकरी बइठिस तहन वो का मशीन रखे रहय रवि, अइसे रेंगइस, ओ घुंघरू घुंघरू चुंदी बन गे, करिया करिया वाला मस्त का मशीन रहय ओकर मन कर भइया, अइसे बाटम रेंगइस पातर रोपा उखाने बरोबर। अइसे वाला बनाइस डोकरी ह, धनुष बनाए वाला। ओ, अइसे धनुष वाला बनाइस, फेर बान ला कते कर खुसेर डारिस। का? और क्या कहना है? कथे एला, एमे करिया तोर ददा ह रेंगाही किहिस। या बड़कड़ी डब्बा निकालिस, अइसे गोल घुमाइस, करिया करिया लगाइस मस्त। और क्या कहना है? कथे हमर पारा के छोकरी मन लाली लगाथे, एमे तोर ददा लगाही लाली ला। या बड़ के डब्बा निकालिस, खाप ले घुमाइस, उहां ले बुलुंग ले निकल गे, पाका कुंदरू बरोबर। ओ, लगाइस गा डोकरी। डोकरी रहत हे, अइसे करिस रवि। अब कितना पैसा हुआ? से कथे, 200 हुआ किहिस, खाप ले डोकरी दे दिस। अब अइस घर में गा, खटखटाइस दरवाजा ला, डोकरा खोलिस दरवाजा ला, डोकरी देखिस थड़मड़ा गिर गे डोकरा। वो डोकरी बरोबर थोरे दिखत रहा जी, वो तो एकदम छोकरी ब्यूटीफुल बन गे रहा। डोकरा कथे, "काकर घर के नावा बहुरिया अस वो?" डोकरी कथे, "तोरे तांव।" अतका बेले चिन्हत नइ अस तेहा डोकरा। भीतरी डहन आ किहिस, डोकरा बला के लेगिस, कथे, "ले भात ला रांध, जल्दी खाए बर दे।" तब वो डोकरी छोकरी बन गे रहय गा। डोकरा ल कथे, "80 साल के डोकरा, मैं 16 साल के छोकरी तोर बर भात रांधहूं?" कथे, "ते मोर बर रांध, अउ ते मोला खवा।" डोकरा कथे, "बड़ा विचित्र हे रे।" अब डोकरा बिचारा रांधिस अउ डोकरी ल खवइस गा। रात कुन डोकरा रहय ते कथे, "ए फलानी, एक कन पाम तेल लगा दे ना वो।" अब वो डोकरी छोकरी बन गे रहय। छोकरी कथे, "ते 80 साल के डोकरा, अब मैं 16 साल के छोकरी, तोर पाम तेल लगइया कस दिखथों, ते मोर में लगा।" डोकरा कथे, "ओके।" मस्त वो डोकरा ह डोकरी अपन घर वाली पाम तेल लगइस। ले बता। डोकरा कथे, "कल बताता हूँ तेरा मजा।" बिहान दिन भगवान शंकर जी पहुंचिस। अब भगवान शंकर जी पहुंचिस ना, तब भगवान शंकर जी ले कथे, "प्रभु, मोला सिर्फ एक ठन वरदान दे, आज ये डोकरी हा जतका दिन ले मोर संग बिहाव हो गे रिहिस प्रभु, ततका दिन ले मोला सेवा करिस, सत्कार करिस, लेकिन आज जब छोकरी बन गे त मोर तिरस्कार करत हे, एला कुतिया बना दे भोला।" भगवान शंकर कथे, "नो प्रॉब्लम, बना देता हूँ।" वो छोकरी के मुड़ी में हाथ ला रखिस गा, वो छोकरी कुतिया बन गे। भगवान शंकर कथे, "सोच लेना रे लड़का, कल तेरे को वरदान दूंगा, क्या वरदान चाहिए, अच्छा से वरदान सोच के रखना।" भगवान शंकर जी चल दिस। अब एती डोकरा रहत हे कथे, "कुतिया, अब तेरा मजा बताऊंगा रे कुतिया।" रांधिस डोकरा अंगाकर रोटी, चर्रस चर्रस वाला, अब पताल के झोझो। अब जमाए बर जब बइठिस नहीं डोकरा ह, त कुतिया कथे, "मोरे घर वाला ताय, अउ नहीं नानमुन देबे करही।" त डोकरा रखे रहय सूटी, जइसे वो डोकरी हा, कुतिया हा, वो डोकरा कर पान रोटी खाहूं कि कहिस, डोकरा रहय ते साथ ले दिस गा। कुतिया रहय ते कांय, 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 कांय करत भागे। फेर डोकरा हा वो पान के रोटी ला पताल के झोझो म लोटाय, अउ लोटा के फेर चर्रम चर्रम खाय। कुतिया रहय ते फेर पूछी लुटुर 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 हलात हलात आय। डोकरा अतकी म अतकी बड़ तो दिही, फेर डोकरा दे के नाव नी ले, फेर एक सूटी जमाय कुतिया, फेर कांय कांय करत भागे। ओकर लइका देखत रहय, "ओ हो, हालत खराब हे रे हमर तो दाई।" बिहान दिन जब भगवान शंकर जी महाराज आइस, तब भगवान शंकर जी ला वो छोकरा कथे, "प्रभु, मोला कहीं वरदान झन दे, जइसे हमर दाई पहिली रिहिसे, तइसने एला फेर बने कर दे।" अइसे कि भगवान शंकर कथे, "Okay, no problem, don't worry, be happy।" वो कुतिया के मुड़ी म हाथ ला रख दिस भगवान शंकर जी, वो डोकरी, वो कुतिया फेर जइसे डोकरी रिहिस पहिली भइया शुरुआत में, तइसने फेर डोकरी बन गे। बोलो सियावर रामचंद्र की। मांगे बर तीनों झन वरदान मांगिस, लेकिन मिलिस कहीं नहीं। पूरा कुल मिला के बराबर हो गे। अइसे वरदान मंगइया घलो हे। अब ओतेक बड़ दुनिया के देवता हे, महादेव हे, महाकाल हे, यदि मांगना चाहतिस त सब कुछ मांग सकत रहिस हे। बोलिए भोलेनाथ भगवान की जय।